का आप मन ला पता है कि छत्तीसगढ़ के एक अइसन जगह है, जिहां नासा के वैज्ञानिक मन घलो चकरा गे हे? कांकेर के चारामा के पथरा मन म अइसन फोटो बने हे, जेला देख के दुनिया भर के रिसर्च मन के पसीना छूट गे हे। ये फोटो मन आज के नो हे, बल्कि 10,000 साल पुराने हरे। आज बात करबो चारामा के एलियन गुफा के रहस्य के बारे म, जेला देख के आप मन के घलो रोंगटा खड़ा हो जाही। जी हाँ संगवारी हो, कांकेर जिला के चारामा क्षेत्र म कुछ अइसन गुफा है, जिहां के चट्टान म शैल चित्र बने हवे। ये चित्र म अइसन आकृति देखे हे, जउन मनखे कस तो दिखथे, फेर मनखे नो हरे। चित्र म बने ये जीव मन के न तो नाक हे, न ही मुंह हे। अउ सबले चकित करने वाला बात हे संगवारी हो, कि ये मन स्पेस सूट कस कुछु पहिने हे अउ हाथ म हथियार धरे हे। अउ इहाँ के गांव वाला मन कथे संगवारी हो, इहाँ के सियान मन बताथे कि सदियों पहिली इहाँ रोहेला मनखे मन आवत रिहिन। रोहेला मतलब आकाश ले उतरने वाला छोटे कद के मनखे। गांव के कहानी के मुताबिक वो मन आसमान ले गोल उड़न तश्तरी म आवत रिहिन। वो मन गांव के एक दू झन ला अपन साथ ले जावत रिहिन अउ वो मन कभू वापस नइ आइन। भारत के पुरातत्व विभाग एएसआई ह घलो मानिस हे कि ये चित्र मन म कुछ तो अइसन हे, जउन समझ ले बाहिर हे। छत्तीसगढ़ के पुरातत्वविद मन ह नासा अउ इसरो ले घलो इहाँ रिसर्च करे के अपील करे हे। उड़न तश्तरी गुफा के दीवार म एक अइसन चित्र हे, जेन ह यूएफओ उड़न तश्तरी कस दिखथे। ये चित्र के रंग ह आज 10,000 साल बाद घलो नइ उड़े हे, जउन अपने आप म एक अजूबा हेवे। सवाल ये उठथे कि वो जमाना म ओ मनखे मन तीर धनुष चलाए नइ जाने, त वो मन स्पेस सूट के कल्पना कइसने करिन? का वाकई म वो समय म कोनो दूसरा ग्रह के प्राणी एलियन छत्तीसगढ़ आए रिहिन? का चारामा के ये गुफा मन एलियन के बेस कैंप रिहिस? हैरान कर देने वाली बात ये हेवे संगवारी हो, ये आकृति मन के हाथ पैर म उंगली मन घलो गायब हे, जउन एलियंस के थ्योरी ल अउ मजबूत बनाथे। रिसर्च मन कहिथे कि ये चित्र कोनो सपना नो हे, बल्कि वो समय के मनखे मन जउन देखिन, उही ल पत्थर म उकेर दिन। आज की स्थिति, आज घलो ये गुफा मन रहस्य अउ रोमांच ले भरे हे। कई लोगन मन इहाँ जाए ले घलो डर्राथे, काबर कि इहाँ के शांति म घलो कुछ अजीब एहसास होथे। विदेशी मीडिया के बात करन, डिस्कवरी अउ हिस्ट्री चैनल घलो चारामा के ये गुफा मन में रिसर्च कर चुके हे। छत्तीसगढ़ के ये अनसुलझा रहस्य आज दुनिया भर म चर्चा के विषय बन गे हे। का ये कल्पना हरे, का हकीकत हरे? का ये सिर्फ पूर्वज मन के कलाकारी रिहिस, या वाकई म हमर पूर्वज मन के मुकाबला एलियंस के साथ होए रिहिस? अगर वो मन एक एलियन रिहिन, त वो मन वापस कहाँ गे? अउ का वो मन फिर ले वापस आही? आज ये जगह एक टूरिस्ट स्पॉट बन सकत रिहिस, फेर सही जानकारी अउ देख-रेख के कमी ले ये रहस्य सिमटत जावत हे। चारामा के ये गुफा मन हमन ला मजबूर कर देथे सोचे बर, का हम ये ब्रह्मांड म अकेला अन? कुछ लोगन मन कहिथे कि ये गुफा मन के आसपास मोबाइल के सिग्नल घलो नइ आथे। ये गुफा मन के भीतर के तापमान बाहर ले बहुत अलग रहिथे। पत्थर म जउन प्राकृतिक रंग के उपयोग करे गे हे, ओकर केमिकल आज के वैज्ञानिक मन घलो नइ खोज पावत हे। का ओ समय के मनखे मन कर अइसन कोनो तकनीक रिहिस, जेकर बारे म हमन आज घलो नइ जानन? छत्तीसगढ़ के इतिहास अतका गहरा हे कि जतका खोदो, ओतका नवा रहस्य निकलथे। अगर आप मन ला रहस्य अउ रोमांच पसंद हे, त एक बार चारामा के गुफा मन म जरूर आवव अउ जरूर देखव। फेर याद रखव, इहाँ के पत्थर मन म बने कलाकारी ला नुकसान झन पहुँचाहू। ये गुफा मन हमर छत्तीसगढ़ के धरोहर ए अउ दुनिया के सबले बड़े रहस्य मन से एक हरे। आप मन ला लगथे ये चित्र एलियंस के हे या कोनो प्राचीन कलाकार के कल्पना हरे? संगवारी हो, कमेंट म अपन राय ला जरूर बताहू, अउ अगर वीडियो बढ़िया लगिस होही, त शेयर कर दुहू। अइसने छत्तीसगढ़ी रहस्य अउ जानकारी बर हमर चैनल सीजी अनलिमिटेड ला सब्सक्राइब कर लव संगवारी हो। जय जोहार संगवारी हो, मिलथन अगले जबरदस्त वीडियो में।